सुप्रभातम्। उत्तिष्ठ दिवाकर शरणागतवत्सल, सर्वलोकैकनाथस्य सुप्रभातं सुमङ्गलम्। सप्तास्वरथमारूढं प्रभाकरमहात्मने, प्रातः काले सुराराध्य सुप्रभातं सुमङ्गलम्। भानुमण्डलमध्यस्थ भास्कराय नमोऽस्तु ते, सर्वपापविनाशाय सुप्रभातं सुमङ्गलम्। तमोहराय देवाय जगत्प्रकाशकारिणे, सूर्यनारायणायैव सुप्रभातं सुमङ्गलम्। किरणैर्विश्वसन्नादं कुर्वन् सर्वसुखप्रदः, आदित्याय नमस्तुभ्यं सुप्रभातं सुमङ्गलम्। उदयाचलसंस्थाय दीप्ततेजो विराजिते, सर्वलोकप्रकाशाय सुप्रभातं सुमङ्गलम्। सप्तलोकप्रदीपाय सप्तरश्मि समन्विते, सर्वदुःखविनाशाय सुप्रभातं सुमङ्गलम्। अरुणोदयसन्नादैः पक्षिगीतसमन्वितैः, सूर्यदेवाय संनाद सुप्रभातं सुमङ्गलम्। कमलाकरसंस्थाय कमलाक्षप्रियाय च, सर्वसम्पत्प्रदात्रे ते सुप्रभातं सुमङ्गलम्। तपनाय तपस्विन्यै तापसान्तरवासिने, दीप्तरूपाय देवाय सुप्रभातं सुमङ्गलम्। सर्ववेदस्वरूपाय सर्वज्ञानप्रदाय च, सूर्यलोकप्रकाशाय सुप्रभातं सुमङ्गलम्। चन्द्रसूर्याग्निनेत्राय त्रिगुणात्मकरूपिणे, सर्वदेवाधिनाथाय सुप्रभातं सुमङ्गलम्। समस्तजगदानन्ददात्रे दीप्तकिरीटिने, सूर्यराजाय देवाय सुप्रभातं सुमङ्गलम्। पद्मपत्रविशालाक्ष पद्महस्तसमन्वित, सर्वरोगविनाशाय सुप्रभातं सुमङ्गलम्। धर्मसंस्थापनार्थाय धरणीप्रकाशकाय च, सूर्यदेवाय सत्याय सुप्रभातं सुमङ्गलम्। मुनिगणैः स्तूयमानाय मुनिहृदयवासिने, सर्वलोकैकदीपाय सुप्रभातं सुमङ्गलम्। अग्निहोत्रसमुद्भूत दीप्ततेजसमन्विते, सूर्यलोकाधिनाथाय सुप्रभातं सुमङ्गलम्। सर्वदैवतसंसेव्य सर्वपुण्यफलप्रद, आदित्याय महात्मने सुप्रभातं सुमङ्गलम्। रवये रविरूपाय रविलोकप्रदीपक, सर्वशत्रुविनाशाय सुप्रभातं सुमङ्गलम्। द्वादशात्मस्वरूपाय द्वादशाक्षरमन्त्रिणे, सूर्यमण्डलवासाय सुप्रभातं सुमङ्गलम्। विश्वसाक्षिणे तुभ्यं विश्वरूपाय ते नमः, सर्वकर्मफलदात्रे सुप्रभातं सुमङ्गलम्। सन्ध्यावन्दनसन्तुष्टसन्ध्यारागविराजिते, सूर्यदेवाय शान्ताय सुप्रभातं सुमङ्गलम्। गायत्री मन्त्ररूपाय गायत्रीपतये नमः,
सर्वविद्याप्रदात्रे ते सुप्रभातं सुमङ्गलम् अरुणाय समायुक्तरथस्थाय नमोऽस्तु ते सर्वसंसारताराय सुप्रभातं सुमङ्गलम् सवित्रे सवितादीप्तसवितृतेजसे नमः सर्वलोकैकसंरक्ष सुप्रभातं सुमङ्गलम् सूर्यपुत्राभिरक्षाय सूर्यवंशप्रवर्धने सर्वाधाराय देवाय सुप्रभातं सुमङ्गलम् नक्षत्रगणसन्नादचन्द्रमण्डलशोभिते सूर्यदेवाय दीपाय सुप्रभातं सुमङ्गलम् प्रभातसमये देवप्रभाकरसुरेश्वर सर्वजीवप्रकाशाय सुप्रभातं सुमङ्गलम् सर्वतीर्थाधिनाथाय सर्वतापविनाशिने सूर्यलोकप्रभावाय सुप्रभातं सुमङ्गलम् जगदीशाय तुभ्यं च जगत्संरक्षकाय च सूर्यदेवाय सर्वाय सुप्रभातं सुमङ्गलम् दीप्तसिंहासनासीन दीप्तरश्मि समाकुल सर्वलोकैकनाथाय सुप्रभातं सुमङ्गलम् पुष्कराम्भोजसम्भूत पुष्कराक्षसमप्रभ सर्वसम्पद्दाताय सुप्रभातं सुमङ्गलम् अष्टसिद्धिप्रदाताय अष्टपापविनाशक सूर्यदेवाय धीराय सुप्रभातं सुमङ्गलम्